संगवारी मन ला राम राम। हमार संगवारी चैनल म आपके स्वागत हे। बड़ दिन हो गे रिहिसे गा, गोठ बात ला ना करे के टाइम नहीं मिलत रिहिसे गा, का करबे, वो टाइम हे ना, आने आने म वो का एती ओती कर डारथंव गा। हाँ, कभो कभो ना जतर खतर हो जाथे जीवन ह, एती अस्त व्यस्त, तहाँ वो भइगे के भइगे। अब व्यवस्थित रथे ना जीवन ह ना, तो सब बर समय निकल जाथे। हाँ, अउ जहाँ जतर खतर होइच, तहाँ फेर तीरा बतर होइच। अउ सियान मन हमन लइकन ला कहत रथन कि बाबू गुस्सा मत करे करा, नोनी गुस्सा मत करे करा, है ना? अउ कोनो कोनो समय हमी मन भारी जौहर गुस्सिया जाथन गा, हाँ, त एकदम आँखी कान लाल, अंदर म भर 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 जरे लागथे। गोठ बात ह कोकरो कोकरो नइ सुहाय, हाँ? अरे सहाय नहीं गा, त एकदम भरभरी आ जाथे। अउ हमी मन लइका मन ल तक कथन गा, झूठ लबारी मत बोले कर बाबू नोनी, दुनिया म ना झूठ लबारी नहीं बोलना चाही। अउ बात बात ना घर म देख ना, अपन अपन स्वारथ बर, अरे स्वारथ का गा, सोझे सोझे बात म झूठ लबारी से बोलत रथन। तो कइसे सिखाय हमार बात का, कइसे लइकन सिखौना मानही? हम कथन आन अउ करथन आन, तो लइकनो मन समझथे गा। चला मुंह म कहे के भैया झूठ मत बोलिहा, पाप मत करिहा, फलाना मत करिहा, अमका मत करिहा, नशा पानी मत करिहा, अरे मानुष जात हे गा त मांस मछरी मत खाहा, धर्म करम म रहिहा, भगवान के पूजा ल करिहा। मुंह मुंह म अइसे गोठियात रथन सब के सब, वही ल देख देख के ना लइकनो मन सीखत रथे। हाँ, अउ जीवन म कई बार अइसे अइसे संकट आ जाथे गा के माथा धर के रोवाऊ। हाँ। अब वही दिन एक झन पड़ोसी, अरे वो पड़ोसी गांव के, हाँ, वो थोड़कन दूरिहा में हे गांव, वो लइकन आ रहिस, कथे, "मोर जीवन म गुरुजी भारी आगी लग गए हे, एकदम भर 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 मोर जीवन बरत हे, राख हो जाए तइसे लगत हे, कुछुच काहीं नहीं बाँचे।" पूछे, "का होगे, का होगे नोनी, काहे अइसना होथे, का होगे बाबू?" कहिस, "ना मोर घर के मन सुनय, ना ये करय, ना वो करय, अउ मार जौहर गारी देवाई करत हे, भारी मोर ऊपर ना कसे लेथे, एकदम कसे लेथे।" हाँ, अब नवा जमाना आ गए हे, तो नवा जमाना सही हम उमन रेंगत हन, खात हन, पियत हन, गोठियात हन, थोड़कन एती जाथन, थोड़कन ओती चल देथन, थोड़कन अइसे कर लेथन, थोड़कन वइसे कर लेथन, है ना? जीवन के ही तो मजा हे। अब हमन जेला जीवन के मजा हे कथन, तेला हमार दाई ददा मन, पुरखा मन, ए गंदा काम करत हा, फलान करत हा, ढेकान करत हा, तुम ओती मत बइठे करा, अइसे मत गोठियाए करा, वो मत करे करा। अब फोन का अपने लेके देहे हे ना, हाँ। अब पढ़ाई भी मॉडर्न स्कूल म करवात हे हमार, हाँ, भारी मॉडर्न स्कूल म। अब फटाफट अंग्रेजी बोल कथे, अउ उनकरे सही पैंट कमीज पहिन के मटक भी कहि देथे। दुनों कति ए सियान मन कहि देथे गा, मॉडर्न भी बन कथे, आज के एकदम आधुनिक बन कथे, अब बड़े बड़े नौकरी भी कर लेबे कथे, पैसा भी कमा लेबे कथे, अउ चटक मटक भी रह कथे। अब चटक मटक म कुछु काहीं हो जाथे, तहाँ मार जौहर गुस्साथे। तो भैया, या तो हमला संस्कार दे के रखा, उसे संस्कारी बनावा, परंपरा ल निभावा, संस्कार बना, है ना? अपन, अब हम तुही मन ल देख देख के सीखत हन, अइसे मैं कहि पारे, सीखत हन कहिके, त माते झगड़ा घर म। अब तो वो तोर पढ़ाई बंद करा दे हव, तोर लिखाई बंद करा दे हव, अउ भई के तोर एमा एक ठो घंटी बांध दे हव गला म, सब एती ओती इतराई हे, सब निकल जाहय, भारी जौहर मात गए हे घर म। अच्छा, अच्छा, तो तैं का सोचे हच? अब मैं का सोचे हंव? मोला तो मोर बुद्धि तो नाश हो गए, कुछ सोच समझे में नहीं आथे। हाँ, मोला तो बस अपन ओहीच ह दिखथे, मयारूच ह दिखत रथे मोर आँखी म, अउ दुनियादारी के कहूँ समझ नहीं आथे। फिर अब जइसना हमन जमाना म जियत हन, है ना, अब वइसना प्रभाव तो पड़तेच हे। खान पान, रहन सहन, टीवी म देखत हन, अउ सोशल मीडिया म देखत हन, अरे सब जगह तो वहीच वही, वहीच वही, वइसने वइसने सब दिखत हे। अब का करी, मन माढ़े नहीं, अउ बेकाबू हो जाथे। बड़ा मुसीबत म आ गे हे। हाँ, हाँ, बात सही हे जी, का करी हा? देखा, जइसना खान पान रही ना, अउ जइसना रहन सहन, अउ जइसना सोच विचार, अउ जइसना भोजन, वइसने तो जीवन बनही रे भाई। अब घर म भजन होतिस, त जीवन ह भजन कति जातिस। भगवानो का हमन देखाय बर ना अइसे पूजा करथन, बताथन भगवान ला, "हे भगवान, मैं तोर में दे नरियर चढ़ात हंव, ये दे भगवान, मैं तोर में अगरबत्ती जलात हंव, ये दे भगवान, मैं तोर आघू म दिया बारत हंव, ये दे भगवान, मैं अतका कन के फूल चढ़ाय हंव, ये दे भगवान, मैं अतका कन रुपया चढ़ाय हंव, ये दे भगवान, मैं अतका कन अइसे करे हंव।" हम भगवानो ला बता बता के करत रथन, मतलब मैं जतका कन खर्चा करत हंव, तो एकर नाम सूद समेत जब मैं मांगिहंव कोनो समय, त तब मोके लहुटाबे, मैं जेन मांगिहंव तेन देबे, अभी मैं तोर एला करत हंव। लइकनो उही ल सीखे रथे गा। त दाई ददा कथे, "मैं तुहां बर का नइ करे नोनी बाबू?" त लइका मन कथे, "तैं हमार बर ठेंगा नइ करे हस, जेन करे हस अपन बर करे हस। हाँ, तैं मोला होवाय के पहिली पूछे रहे का? ये संसार में तोला लावत हंव, तोर का मन हे कहिके?" त अब अभी होगे त कुछ अइसे हे बाबू, कुछ नोनी अइसे हे, अमका हे, ढमका हे, तुहरे बर करत हन, हैं? अउ हमका ऊंचहा ऊंचहा स्कूल में पढ़ा के नीचहा नीचहा बात बोल देथच, फेर अइसे कर वइसे कर बोलथच। कभू तैं अपन दाई ददा के पाँव नइ परेच, हमला कथे दाई ददा के पाँव परे, हैं? कभू सुघर कोई लंग, कतका मीठ लबरा गोठियात रथा, मीठ मीठ जहर घोरत रथा, अउ हमला बोलथा के सफा सफा बोले, त सफा सफा बोलिहा त सुने सकबे, मात जाय झगड़ा। हाँ, ये तो है, सोचे के बात है ना। हमका ना दुएच काम करे पड़ही, त सब ये समस्या के समाधान। का दू काम करना है कि जीवन के हर चीज ला खुला आँख से देखना है और ध्यान भी खुले आँख से करना है। आँखी ला बंद करके ना ध्यान नहीं करना है। कैसे कि अब तोकर निर्णय कभो कभो ना तुरंत निर्णय ले में घाटा हो जाथे, हाँ, तो थोकन टाल दे ओला। और कभी कभी ना तुरंत समाधान लेना भी गड़बड़ हो जाथे, तो उस समय के साथ छोड़ दे थोड़कन, है ना। और जीवन में बहुत कन ऐसे बात होथे जी, जिन ह ना व्यवहारिक अलग होथे और सैद्धांतिक अलग होथे। तो हम जतके ज़्यादा पाखंड करबो ना, हमर जीवन में ओतके ज़्यादा अलकरहा बूता होहय। और हम जतके ज़्यादा अपन खुला दिमाग से और सही विचार से और खुला मन से और साफ हृदय ले ना बात ला फरिया के देखबो और ओला ना बिना गुस्सा काहे के गा सुनबो और ओला ना समझे के कोशिश करबो कि ये उम्र म का होथे, फिर हमार बुढ़वा मन के उम्र म हमन का सोचथन, हम नवा लइका मन ला का शिक्षा देथन, का तालीम देथन, हम अपन जीवन के खान पान, रहन सहन, बोली भाषा ला लइका ला कैसे परोसत हन, और फिर लइका के मन म कैसे वो संस्कार ह बनत हे, ये सब्बे कहीं ला देखे के बाद न गा कुछ निर्णय लेहे ल पड़थे। तो घर में आपके जोनो समस्या होहय, नवा लइका सब घर में हे और जुन्ना सियान भी सब घर में हे, तो दोनों के बीच में ना लड़ाई झगड़ा करे के काम नहीं हे। ओला ना थोड़ा अपन बैठ के, मिलजुल के बैठ के सब बात ला सुने के लायक हे और सुन के ना ओला गुने के लायक हे और गुने के बाद ना फिर ओ रास्ता म चले बर हे। और कोई ला डांट डपट के, अब तदेसे कर ले, दैसे हे, दुनिया हे, तारी हे, फलाना हे, ढेकाना हे, तो ऐसे कहे म ना कुछ समझ में बात नहीं आवय। नवा लइका काहे समझही, वो तो अपन अभी जोश में हे, होश तो हवय नहीं, तो होश और जोश म जिंदगी चलथे। तो आज हमन ना यही बात ला समझत हन कि होश और जोश। अब देखा, होश म रखबे त सब चीज तोका साफ साफ दिखही, है ना? और दिख गे काल, कोन ह हमार नीति में हे, कोन ह हमार नियम में हे, कोन जिंदगी में काम आहाय, का चीज जिंदगी में काम नहीं आहाय, कोन ह हमारे, कोन ह गैर, कोन कैसना जिंदगी जियब तो का होहय, और ये सगा परिवार, घर दुआर का होथे, हमर जिंदगी में ये धन दौलत के का रोल हे, कुछ कमाबो धमाबो तो जीवन चल चलही, कल हमरो जीवन रही, कल आने वाला अउ जीवन होहय, ये सबे बात ल ना गुने ल पड़थे। तो होश पूर्वक गुन, पढ़ाई लिखाई भी ल होश पूर्वक कर, कोनो लंग ना मया वया ल भी होश पूर्वक कर, है ना? कोई संगी जंवरिया कह दिहिस त ओकर कहे म ना झोरसौनी मत जा, नैन मटक्का होगे ना त ओला ते हंसी मजाक ला ते ओकर दिल म मत लगाओ। अब वो उमर तासिर कोनो कोनो समय हो जाथे, तो ओला ज्यादा दिल म लगा के मत रहो। गुन ओला, गुन। देख के तोर अतका भगवान ह जीवन दे हे, त ओ ठीक हे, शरीर तोरे, अउ मन तोरे, अउ जीवन तोरे, बुद्धि तोरे, लेकिन ये समाज ह तोर अकेला नो हे ना, ये समाज ह सब जुर मिल के बनथे, है ना? अउ एक ठो एक गिलास भी ला मोला बिसाए ला पड़थे, त कतका मेहनत लगथे गा, कतका पैसा लगथे, है ना? अब आजकल तो बिसाव म पानियो मिलत हे, अब तो कुछु चीज ह फ्री म नहीं आथे, तो कमाए धमाए भी ले तो फिर पढ़े लिखे ल पड़थे ना। तो ये सब बिता ल ना संगवारी होवा, घर म नवा लइका अउ जुन्ना सियान दुनों मिलके होश अउ जोश दुनों ला बराबर रखा, तो वो घर के तरक्की होहय, वो घर के मान मर्यादा रही, वो घर के लइका मन सही दिशा में जाहय, अउ सियानो मन अपन आप ला थोड़ा सुधार के चलिहा, तो लइका मन ओला सीखही। सियान मन अपन होश बताए करा, अउ लइकन के जोश गा, लइकन के जोश, सियान के होश, ये दोनों को मिल तो गे। हाँ, अउ खुल्ला आँखी से ध्यान करे, अउ खुल्ला मन से निर्णय कर ले हे, अउ खुल्ला हृदय से ना गला लगा ले हे, तो बैरी भी ह तो संगी बन जाएगा। हाँ, फूटे करम हा तक भाग्य बन के लहुट आहे। हाँ, वो घुरुआ के दिन फेर लहुट आहे। फूल तो बेचाबे करही, अउ खातुओ बेचा जाए। तो जीवन म ना अच्छा अउ बुरा कुछ होवय नहीं, होथे समय के साथ ओकर हमार का परिणाम होथे, हम कौन से समाज म जियत हन, अउ हमला कौन से समाज बनाना हे, यही ह सब हमला अच्छा बुरा साबित करथे, है ना? अउ फलानवा का कही, ढकनवा का कही, वो हर कैसे करही, ओकर में ऐसे सोच के निर्णय मत लेहे करा। अपन समझ से कि मोला ये निर्णय किसे लेना है, अपन जीवन के निर्णय, अपन कारोबार के निर्णय, अपन खान पान के निर्णय, अपन पढ़ाई लिखाई के निर्णय, अपन मया मयारू के निर्णय, है ना, अपन संगवारी के निर्णय, ये निर्णय लेना होश म ही ले जाथे गा, होश पूर्वक ले जाथे। हाँ, काम धाम करना है तो जोश लगा के कर, भगवान की भक्ति करना है तो जोश लगा के कर, है ना, और ध्यान करना है तो बड़ा जोश लगा के कर। ये तो कहाँ होश लगाना है, कहाँ जोश लगाना है, अतके ला समझ जाहन संगवारी होवा, तो आपके जीवन, आपके घर परिवार बड़ आनंद और खुशी में भर जाही गा। हाँ, तो हम जब आप लग मिलबो ना कल जुआर, तो आप रात भर में होश और जोश के बारे में सोचिया, और जेन भी समस्या आपके घर में हवय, वो सब समस्या के निराकरण ओतके में हो जाए। ओतकेच में हो जाएगा, कहूँ जाए ल नहीं पड़े, कोकरो लंग जाए ल नहीं पड़े। तो संगवारी होवा, आप मन के जीवन होश में रहे और जोश से भरे रहे, और खुला आँख से ध्यान करिहा और खुला मन से भगवान के पूजा प्रार्थना। यही बात में कहते हुए मैं अपन बाणी ला विराम देता हूँ। फिर मिलबो, राम राम।